देवस्वा सवितुः प्राशवे श्विनोर्पाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्याम् त्वं यज्ञ षट्कारा त्वं विष्णो मूल्यस्परामृतो महागणपतये नमः। कदलीफलमहानैवेद्यं निवेदयामि। मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि। हस्तप्रक्षालनं समर्पयामि। मुखप्रक्षालनं महागणपतये नमः। नैवेद्यास्ते कदलीफलमहानैवेद्यं समर्पयामि। कृङ्गताम्बूलं समर्पयामि। चूर्णपुष्पं मंगलाराधनं समर्पयामि। छत्रचामरादि सर्वे राजोपचारपूजाः समर्पयामि। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेत् नित्यम्। आयुर्नामार्थसिद्धये महागणपतये नमः। प्रार्थनां समर्पयामि। भगवद्गीतं द्वारपालकपूजा करिष्ये। दक्षिणद्वारे पश्चिमद्वारे मंगलद्वारे पीठपूजां करिष्ये। ओं परदेवताय नमः। श्रीगुरुभ्यो नमः। श्रीगुरुभ्यो नमः। सर्वगुरुभ्यो नमः। सर्वदेवताभ्यो नमः। करुणाय नमः। वेदव्यासाय नमः। सरस्वती नमः। धर्माय नमः। ऐश्वर्याय नमः। धर्माय नमः। ज्ञानाय नमः। वीराख्याय नमः। वीरप्रियाय नमः। परमपुरुषाय नमः। आधाररूपिण्ये शक्तिये नमः। संसत्त्वाभिमानिन्ये श्रिये नमः। रत्नयोगमालिन्ये भूये नमः। रत्नभोभिमानिन्ये अम्मात्मने नमः। पुत्रात्मने नमः। परमात्मने नमः।
पीठदेवताभ्यो नमः पीठपूजां समर्पयामि वसन्तायै नमः तेजोवत्यै नमः स्वादिन्ये नमः विघ्ननाशिन्ये नमः नवशक्तिपूजां समर्पयामि स्वात्मदत्तमशब्दं स्वामगजाननारण्यां विवाहव्यासं यन्त्रो आवाहयामि श्री प्राणप्रतिष्ठापना दिव्यमहामन्त्रस्य गायत्री श्रीगुरुस्तवः पराशक्तिर्देवता यन्त्रमध्ये आवाहयामि आं ह्रीं ह्रों यं ह्रं ह्लं ह्रों शं संवत्सरः श्री महागणपति अंतर्गत विश्वरूपी श्री परमात्मा सर्वे प्राणाय प्राणाः यं ह्रं ह्लं ह्रों शं संवत्सरः श्री महागणपति अंतर्गत विश्वरूपी श्री परमात्मा जीवेतितः आं ह्रीं ह्रों यं ह्रं ह्लं ह्रों शं सं महागणपति अंतर्गत विश्वरूपी श्री परमात्मा वाक्मनश्चक्षुश्रोत्रघ्राणाघ्राणैवावृत्यस्कं भूर्भुवस्वरं सशक्ति साग्रसायुध सवाहन विश्वरूपी श्री परमात्मने नमः सूर्यमंडलातेन्द्रमध्ये पूजार्थं आगच्छामि संस्थापितो भव सन्निधो भव पूजितो भव क्षमस्व सानिध्यं ग्रहावे प्रतिष्ठा सूक्तं तत्प्रतिष्ठिता समया वाचा संकव्यं तस्मादित्यपशुं नवैवते ग्रहादीनां पशूनां प्रतिष्ठा महागणपतये नमः सुप्रतिष्ठितमस्तु ध्रुवाद्यो ध्रुवा पृथिवी ध्रुवा सपर्वताय मे ध्रुवं विश्वमिदं जगद्ध्रुवो राजा मिषामयं ध्रुवन्ते राजा ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्चरात्मन्दारयतां ध्रुवं गणकर्षि निसर्गाश्रीच्छन्दः श्रीगणपतिर्देवता वाग्मी गणानां गणपति जगदीयावाथने विनियोगः ओम गणानां गणपतिं हवामहे कविं कवीनामुपवस्त्रामुत्तमं यदिसराजं ब्रह्माणां ब्रह्मणस्पदानश्रुण्वन्नोतिरिद्धेददातनं गणपते नमः गणपते नमः वाक्यामि महागणपते नमः वाक्यामि महागणपते नमः वाक्यामि ओम मूर्खवस्वः गणपते नमः वाक्यामि गणपते नमः वाक्यामि स्थापयामि महानैवेद्यं निवेदयामि प्राणोपान उदान समानं व्यानः गणपतये नमः महानैवेद्यं समर्पयामि छत्रचामरादि सर्वे राजोपचार पूजाः समर्पयामि ओम तद्विष्णु परमं फलं सदा पश्यन्ति सुमनयाः दिवीः वचक्षुरातातं तद्विप्राणासो उवायामि उपस्पृशेत् उमा लक्ष्मी
सरस्वती शक्रेका देवता प्रोक्ता दानमन्त्रमाते स्तण्डिले दर्पक्षतान् निक्षिप्य स्तण्डिले दर्पक्षतान् निक्षिप्य एकग्नेराहुगुणो पूर्णमोऽग्नित्रिष्टवे अग्नेयावाकने विनियोगः ओम एकज्ञहोदानिषेदातप्तसुपुरयेता भवानः अवातान्त्वारोदसे विश्वमिद्वे जानामहेतो मनसा यादेवान्मे ओम विष्णोदमुनात्रेव सुश्रुतोऽग्निर्दृष्टभक्तिनमस्कारे विनियोगः ओम विष्णोदमो नास्ति चित्तकृष्णो युष्मन्नो यज्ञमुपायाहि विद्वान् विश्वासास्ते अभियुयो विहत्या आशत्रो यदा मा भारवो जनानि ओम सहस्रा रहुं पटे दर्पद्वयेनाक्रव्यादाग्निं पृष्ठभागे विसर्जयेत् समस्तव्याहृतीनां परमेति प्रजापतिर्सहति अग्निप्रतिष्ठापने विनियोगः ओम भूर्भुवस्वः नामानमग्निं प्रतिष्ठापयामि अग्न्याहरणमात्रयोक्षते समोदकमासिच्याम् ईशान्यां निधायाम् रोक्षिता इन्धनानि निक्षिप्य अग्निनाग्नितपसोऽग्निर्गायत्रे अग्निसमिद्धरे योगः ओम अग्निनाग्निसमिद्धरे कविर्ग्रहवादिरिवा व्यवाजुवानास्यः ओम ज्योतिषा सुश्रुतो वृषोरग्निस्तवे अग्निप्रज्वलने विनियोगः ओम ज्योतिषा प्रहदाभानादिन्द्राविरोधिवानुपदे महित्वा पादे विर्मायां साहते देवादिवीसीये श्रृङ्गेरस्य सेविनीस्ये ओम अग्निप्रज्वलितं वन्दे जाह्वेदं मुदाशनं स्वर्णवर्णमनलं समिद्धं विश्वतो नित्यपुरुषाय नमः ओम देवस्य सुरमायुष्यमानो यमामिदायो वामानं महीयते धनं धान्यं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः करणे विनियोगः ओम अग्नेन्द्रावदेहनं प्रत्यङ्गः सुमना भव प्रणो नोयञ्जगन्पदे सनदासनस्त्वं एष यदेव प्रतिशोध सर्वाहि पूर्वो जातसौगर्भे अन्तः सविजायमानसदृश्यमानप्रत्यलोकात् तिष्ठते विश्वलोकः विश्वानराय
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् स्वाहा इदमर्घ्यमिदमर्घ्यमिदमर्घ्यं प्रसन्नार्घ्यं समर्पयामि छत्रचामरादि सर्वे राजोपचारपूजाः समर्पयामि ॐ गणपति प्रक्षोभपुप्पितमाय द्वितीयमा सप्तशी वासो मातुषो तृतीया ॐ आपादकोटिपर्यन्तं पूर्वामाकृतिं सुरेत् येन विघ्नाः विनश्यन्ति प्रार्थनां समर्पयामि ॐ गणानां स्वाहाय पवित्राणां वक्तारस्तमं जयतराय मर्माणां मनस्वराः श्रीमन्मोहिनीसाधनम् ॐ प्रणम्य शिरसा देवं पुत्रविनायकं नित्यमायुकामार्थसिद्धये महागणपते नमः प्रार्थनां समर्पयामि ॐ ध्यायेत् नरसिंहरुद्रवित्रनेत्रं ध्यानप्रसक्तकरिपूर्णाभ्यां चक्रं धरं चन्द्रदशं प्रियया समेतं सिंहादूर्गोच्चैतिकनेत्रशक्तिं गणपतिपरिवारं चारुकेयुरहारं गिरिधरवरदारं योगिनीचक्रजानं भवभयपरिहारं दुःखदारिद्र्यदूरं गणपतिमभिवन्दे वक्रतुण्डावतारम् एकदन्तं शुभकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं वाशांशुधरं देवमयायि सिद्धिविनायकं गणपते नमः प्रार्थनां समर्पयामि ॐ चत्वारि श्रीपादाद्वैशीर्षे तद्धर्मासुरस्य रवीति महोदेवो मत्याङ्गाविवेश ॐ इमं मे गङ्गे यमुने सरस्वती सोमं तद्भावया गंगा भवानी नमः प्रार्थनां समर्पयामि गणपति देवता उपासने सावर कलमु दुर्गादिनायकुడు अति शीघ्रंतो अनुग्रह प्रसाद कोटलन चेतन भगवंतने गणपति अनुग्रह क्षिप्र प्रसाद शुभनामि अभीष्टान श्री गणपति समस्त विघ्न परिहार दुख दारिद्र्य दूरं परिहार अंके प्रकृति नियामक आ विश्व विश्व रक्षण विश्व पालने ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಬ್ರಹ್ಮಕಲಶಾಭಿಷೇಕ ಪುನಃಪ್ರತಿಷ್ಠಾಪನ ಬ್ರಹ್ಮಕಲಶೋತ್ಸವ ಪ್ರಯುಕ್ತವಾದ ಸಮಸ್ತ ವಿಘ್ನ ಅನುಕೂಲ ಅಂತ ಸಿದ್ಧಿಯಾವತ್ತಿಗೋಸ್ಕರ ಆ ಸಿದ್ಧಿ ತಪ್ಪನೆ ಗಣಪತಿ ವ್ಯಕ್ತಿಗಳಿಗೆ ಮಂಡಲ ಆವಾಹ ಇರುತ್ತದೆ ಸ್ವಲ್ಪ ಧೂಪದೀಪ ನೈವೇದ್ಯ ಪ್ರಸನ್ನಗಳಿಗೆ ಅಷ್ಟಗಳಿಗೆ ನಾನಾ ವಿಧವಾಗಿ ಕೆತ್ತಿ ಭಕ್ಷ ಭೋಗ್ಯ ಇಂಥ ದೇವರಿಗೆ ಸಮರ್ಪಣೆ ಇರುತ್ತದೆ ದೇವರನ್ನ ಅನುಕೂಲ ಪಡೆದುಕೊಂಡು ಅಗ್ನಿಮಧ್ಯೊಂದು ಪೂರ್ವಾಪರಾಹುತಿ ಸಹಿತ ಆಜ್ಯಾಹುತಿ ಸಹಿತ ಅಷ್ಟದ್ರವ್ಯ ಬುದ್ಧಿಗೆ ಅಗ್ನಿಗೆ ಕೊಟ್ಟು ಕಲಶೊಂದು ಆರಾಧನೆ ಆದ ದೇವರೇ ಪೂರ್ಣ ತೃಪ್ತರಾವು ಕರ್ಪೂರ ಸಮರ್ಥ ವಿಘ್ನ ಪರಿಹಾರ ಕ್ಷೇತ್ರ ಸಪರಿವಾರ ಸಕುಟುಂಬ ದೇವರೇ ಸಂಕಲ್ಪ ಹೋಗುವುದು ಮಂತ್ರ ಸಿದ್ಧಿಯಾಗಿ ಹೋಗ್ಬೋದು ಆರೋಗ್ಯ ಆಯುಷ್ಯ ಸುಖ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿ ವಂಶವೃದ್ಧಿ ಕುಲವೃದ್ಧಿ ಶುಭಶೋಭನಾದಿ ಕರ್ತವ್ಯಗಳು ಪ್ರವೃತ್ತಿ ಯಶಸ್ಸು ಕೀರ್ತಿ ಲಾಭ ಪೂರ್ಣ ಗಣಪತಿ ದೇವರ ಅನುಗ್ರಹಿತ ರಕ್ಷಣೆ ವಕ್ರತುಂಡ ಮಹಾಕಾಯ ಕೋಟಿ ಸಮಪ್ರಭಾ ವಿಘ್ನಮೇ ದೇವ ಸರ್ವಕಾರ್ಯೇಷು ಸರ್ವದಾ ಮಹಾಗಣಪತಯೇ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ नमो सुनंदाय सहस्रमूर्तये सहस्रपादाग्निर्वाहवे सहस्रवरम्ये उदिताय नाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः महागणपतये नमः प्रार्थनां समर्पयामि ॐ व्यापविद्यस्य मंत्रस्य कर्वणो विषकोशदेयो दृष्टभे कृतस्य कर्मणा सांगता फलसिद्ध्यर्थे पूर्णफलभोगे विनियोगः पुष्पायाश्च
शांतिरस्तु पुष्टिरस्तु गोविंदಣ್ಣ ಅಂದ್ರೆ ಅವಳು ಅತ್ಕೊಳ್ಳಿ ಸ್ವಲ್ಪ धर्म समृद्धिरस्तु वेद समृद्धिरस्तु धनधान्य समृद्धिरस्तु सर्वादिष्टज्ञानवृद्धिरस्तु उत्तरोत्तरं हर हर समृद्धिरस्तु शास्त्र समृद्धिरस्तु पुत्र समृद्धिरस्तु धनधान्य समृद्धिरस्तु अमृत अभिषेकोस्तु उत्तरोत्तरं हर हर विवृद्धिरस्तु उत्तरोत्तरं हर विपदा विराट संधाग्र देवताक्तिमस्तानि विनियोगाग्ने तन्नोरन्ता मोदत्राता शिवो भाव विष्णाणु अगायस्तामत्वा पुनः पूजा करे कर्मण्य विष्णवस्तु ध्यायामि ध्यानाय नमः सर्वसिंहनिर्वभावयामि नारायणानि धनभावान् प्रसन्नशान्ति आर्यं समर्पयामि मांगल्य पुनरागमनं समर्पयामि समर्पयामि आभरणानि समर्पयामि गन्धं पुष्पाणि समर्पयामि अजोपहारमहानैवेद्यं निवेदयामि अजोपहारमहानैवेद्यं मुखदाम्बूलं समर्पयामि मन्त्रपुष्पं समर्पयामि तत्र श्यामलविजनलोचनाः सर्वे राजोपचारपुत्राः
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं करोमि सकलं ओम ऋग्वेदाय स्वाहा यजुर्वेदाय स्वाहा सामवेदाय स्वाहा अथर्ववेदाय भवाय दिग्भ्यो वैष्णवेन गंगाभ्याः सकलतीर्थ अभिमान देवता प्रसन्निहिता सन्त गंगे देवने कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु पूर्वोच्चरते एवं गुणगण विशेष विशिष्टायां शुभपुण्येभ्यो अस्मदादि गुरूणां श्रीमध्वाचार्याणां मध्यमासे वासुदेवसङ्कर्षण प्रद्युम्नायर्धृतमूर्त्यादि अनन्तावतारात् श्रीमाङ्गल्यमूर्ति श्री महागणपत्यन्तर्गत विश्वंभर रूपी परमात्मा प्रेरणया महागणपत्यन्तर्गत विश्वंभर रूपी परमात्मा प्रीत्यर्थम् आचरित गणपति होम कर्म संपूर्ण फलार्थम ब्राह्मणेभ्यः ताम्बूलदानाख्यं कर्म करिष्ये ताम्बूलदानाख्यं कर्म करिष्ये सर्वाधिष्ठान्तर्ते कलशमार्दनाख्यं कर्मकरिष्ये ओम आ कृष्णे नदा सावर्ता मानवे विषयं ओम ब्रह्मत्यं च हिरण्ये पूजा विना देवो या अध्वाना दृश्यन् ओम आज्ञा आयस्वसमेकिते विश्वतः सोमवृष्ण्यं भवावाजस्य संभवे ओम अग्निर्मोधा दिवः भगवते पृथिव्या अयम् अपाम्बेता आंसुजिन्मतीं ओम उद्वद्यन्तं समासस्तखा आयतमग्रविन्दं भवत्तर्याः तदिग्रामत्वः ओम बृहस्पते अधियधरिवर्हा अधिमतिभाविक्रतु मध्यमेषु यद्दीते चवासरतप्रदात तस्मासु द्रवीणं देहि चित्रम् ओम शुक्रं ते अन्यद्याधन्ते अन्यद्विषूरो ग्रहाणीत्यौरीवासी विश्वाहिमाया अवासत्पदावो पुत्राते पुषन्निहरात्रस्वम् ओम शमग्निरग्निविष्करत्तन्मस्तसूर्याः संवातो वात्परपापस्त्रदाः ओम कया नक्षत्र आभोदति सदावृतस्तखा कया शतिष्ठया वृताम् ओम एतं कृण्वन्ना केतवेपेशो मर्या पेषदे समुषद्विर्दायताः ओम तत्संयोरावृणीमहे गातुं विज्ञाय गातुं यज्ञपदये दैवी स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातुभेषं शं नो अस्तु द्विपदे शं चतुष्पदे ओम शान्तिः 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 सर्वारिष्टशान्तिरस्तु अमृताभिषेको अस्तु उत्तरोत्तरम् अहरः अभिवृद्धिरस्तु ताम्बूलं श्रीकरं भद्रं विष्णुप्रीतिकरं शुभं यस्मादस्य प्रदानेन यस्मादस्य प्रदानेन तः शान्तिः प्रयच्छमि